जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू के तीन अउ केस, एक्टिव मरीजन के संख्या 14 हो गिस। एलटीसी घोटाला मामला म राउज एवेन्यू कोर्ट आज सुनाही फैसला। शिवसेना बर दावेदारी ल लेके सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। उत्तर प्रदेश म उपचुनाव म जीत के बाद सीएम योगी के आज पहिला आजमगढ़ दौरा। बेंगलुरु पहुंचिस गृह मंत्री अमित शाह, सुबह 11 बजे संकल्प ले सिद्धि कार्यक्रम ला करही संबोधित। कॉमनवेल्थ गेम्स म तेजस्विन शंकर ह ऊंची कूद के फाइनल म ब्रॉन्ज मेडल जीतिस। संसद म आज कांग्रेस उठाही यंग इंडिया के दफ्तर सील करे के मुद्दा। आज दिल्ली आ सकत हे ममता बनर्जी, 7 अगस्त के एनआईटी आयोग के बैठक म होही शामिल। केरल के पलक्कड़ म बड़े मात्रा म विस्फोटक मिलिस, जिलेटिन के 8000 छड़ ला जब्त करे गइस। मुंबई के अंधेरी म तेज बारिश के बाद सबवे म भरिस पानी, बंद करे गइस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।